अच्छा, के बताऊँ मैं प्रिंसिपल साहब, मन्ने तो देखो माँ बाप तो सिर्फ पैसा ला सके है, बालक भाई अच्छे से, मेरी तो कोई गलती ना। मन्ने तो बढ़िया तै बढ़िया जो उनसे स्कूल में, कॉलेज में कई बालकां ती दाखले दिवाए जी, और इससे फालतू मैं के करूँ? ठीक सै जी, राम राम। बाबू, ले, मिठाई खा। मिठाई? हाँ। ले, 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 खोल। क्या की मिठाई लाई है बेटी? तन्ने बेरा कोनी के? ले बाबू, ले, ऐश ले। तन्ने बेरा कोनी, आज मेरा रिजल्ट आ गया। रिजल्ट आ गया बेटी? जा तो लाडू बांटती हांडे। कै के बांट आई? बाबू, पूरे 1200 के लाडू बांट आई और कुछ जो बचे वो घर खातर ले आई। बस दो तीन नंबरां की हेर फेर रह गई, ना तेरी छोरी टॉप करनी थी कॉलेज में। ओए, हेलो, ए पाछे मिठाई बांटता कौन हांड्या करे? फिर? मेरे धोरे फोन आ रहा तेरे प्रिंसिपल का, उसने बताई। फेल होगी थारी छोरी। हाँ तो फिर के है? तन्ने तो कितनी बार तन्ने कह रखी है, मेरे तै ना पढ़्या जाता, ना पढ़्या जाता, फिर जाकर नाम लिखवाया, घणे रुपये हो रहे के बाबू? जब तन्ने नू बेरा है तू नहीं पढ़ सकती, और तो ये ढोंग करण की भी के जरूरत सै? तो मन्ने बता क्यों ना सकती? तो ढोंग तो तू भी करे है, रुपये देके मन्ने कॉलेज में भेजे है, किताब मंगवावे, फलाना ढिमकाना, रोज की रोज कॉलेज में धक्के खाऊं मैं जाके ने, फिर भी मेरे माथे में कुछ ना पड़ता। तन्ने बेरा रे, मन्ने पास होना है कोनी, क्यों इतने रुपये लाण लग रहा है? मेरे हाथ पे धर रहे रुपये। ले, इब तन्ने मैं महल खड़ा करता दिखाऊं। अरे बेशरम, बेहया, 2 साल पाछे मन्ने तू परणाणी भी सै, अर मन्ने के सोच रखी थी, बीए कर लेगी, उसके पाछे उड़ै भर के फार्म किसे नौकरी पर लाग जाएगी, पर तू, मन्ने लगे है तू किसे के बीए नहीं, तू किसे के बाहर बीए जागी। ले, मतलब बाबू कुछ भी, आगल्यां के जाके भी मैं कमाऊं, मैं नौकरी लागूं, क्यों बैठी खांगी? मेरा जो खसम ढूंढ राख्या वो कमावैगा। ए बिना दिमाग की, पढ़ाई लिखाई का मतलब कद समझोगे तुम आजकल के जवान बालक? जरूरी ना होता अक पढ़ाई लिखाई सिर्फ नौकरी पावण खातर करी जाया करे। तो? अपने आप ने उठाण खातर, अपने विचारां ने सुंदर बनावण खातर। मेरे विचार इतने सुंदर है, तू कदे सुन लेगा ना ध्यान दी तो बैठ के ना, फांसी खा जाएगा। इतने बढ़िया, तेरे तै तो बहुत बढ़िया है। क्या तो पागल हो रहा है बाबू, जब इसकी इच्छा ना है पढ़ने की, क्यों ठाडा माँ को कराएगा? देखिए भाई। दिखा है? ओ। शर्म आवे तन्ने इसकी मेल लेण लाग रहा। अब बालक तो रह ना रे, थप्पड़ नुए मार दे, तू नुए घुमा दे कदे भी। शुरू तै तो तन्ने नू कहण लाग रहा हूँ, जाके इसके स्कूल में इसके मास्टर तै, इसकी मैडम तै बात करके आया करे। लेकिन नहीं, मोटरसाइकिल ले अर उसका कान मरोड़ दे, क्यों? बाबू, ये क्यों फेंके, नू तो बता दे। देखिए भाई। मोतीचूर के लाडू ले आई दिए। और के, देखिए, तीन तो कति सही सै, ठा ले, ठा ले। ए, निर्भागो। ठा ले भाई। एक, इब्बी खाण में ध्यान सै थारा। खाण में कोनी बाबू, देसी घी के लाडू थे। अरे खाण की कोई कमी कोना सै थारे घर में, संस्कारां की, आचार विचार और व्यवहार की कमी सै। मन्ने बाबू आज एक बात बता दे, जब अगली की रुचि नहीं पढ़ण में, और फायदा भी के है पढ़ा के, साल पाछे ब्याह कर देंगे इसका। साल पाछे क्यों भाई, मांग तो भरे राखी है। तू एक काम कर बाबू, इसे साल टोर दे मन्ने। छोरी घणी मत ना बोले, तन्ने बोलण का कति लक्षण नहीं है। न्यू है जिसके ब्याहूंगा तन्ने उसके आगे जबान लड़ाओगी, वो तन्ने दे लट्ठा, दे लट्ठा लेगा। बाबू, तू क्या मत कर मेरे ऊपर। गिने कोनी बाबू, 10वीं पास छोरी भी तो जाया करे। और के भाई, जाकर ना वही बात है, वे दो टिकट आड़ै घालूं, वे दो टिकट उड़ै घालने हैं। तो 10वीं पास छोरी वे करे के है, निरा गोबर ठावे है, अरे हल्की हेलोड़े मांद में मार के आवे, खेतां में जावे, मैं नू कहूं बाबू, मेरी भाण में एक भी कमी नहीं है। नू बता, तन्ने कौन सा मेरे तै अंबानी ढूंढ रखा है? वे भी डेयरी कर रहे हैं दूध की, मन्ने भी गोबर ही ठाणा उड़ै जाके। चार्टर्ड अकाउंटेंट सै वो बटेऊ जिसकी गेल मैं रम्मा छोरी तू। चली जा रे। तोनू के तोनू अन निर्भागा ने मेरा लहू पी राख्या सै रे। के करूं? मन्ने तो लागे मेरा ताप और चढ़ गया। आज टेस्ट करा के आऊंगा, टाइफाइड पाऊंगा रे। पड़्या सही ती है। नू बता, वो खेत में पाणी कौन लावेगा? हैं? बाबू बैठा तेरे सर पे। फोन के? फिर फोन का हो गया तो बाबू बैठा तेरे सर पे, खेत में पाणी कौन लावेगा? हैं? रात ने तू 2-2 घंटे बतलाई जा, तन्ने 12 बेरा न, 3 का बेरा न, कै बज रहे, हर दिन में तन्ने सोणा चाहिए। क्यों? कितना होगा खाण ने? फिर तन्ने के कदे बातें कोनी करी किसे ते? बात करी तो मन्ने तेरे ही ढाल ना करी। अगले मैं 3-3 बजे ती फोन न लीली बड़्या रहा सूं। ओ यार, 15-20 मिनट ना, तन्ने तो 10 घंटे चाहिए होगे ला बतलाण ने, नू नहीं के मैं काम कर ले। वो डांगर ना बांधे नहीं ती बात। हैं? के मैं काम ना करना के तन्ने? नू बता दे जी मैं के तरह। रहण दे, तेरी निगाह मेरे पर रह जा। वे डांगर बांध दिए मन्ने, जाके देख का। घणा ज्ञान ना दे मन्ने, डांगर बांध दिया, स्यान कर दिया। अर निगाह मेरी तेरे ऊपर कति दाऊं ढाल रहे है, जो तू रात ने तेरी बहू गेल्या जी ढाल बतलावे ना, वो मन्ने सारी सुणा, बहरा कोन्या मैं। फेर तू के कदे बतलाया कोनी बहू ते? अर मेरी क्या है, अपनी बहू तो भेज राखी बाहर ने पढ़न खातर रे। अर वा पढ़न खातर भेज राखी है, पढ़ेगी तेरे ही ढाला नू कोन्या, सारे दिन बातां में लाग्या रह। मैं नू कहूं तन्ने दिमाग खराब कर रहा है। दिमाग खराब कर रहा है। मैं हाँ, जा दो। अरे, हरामजादो। आए माँ। कुत्तो, कमीणो, हैं? माँ, देखिए इन्हें, मारण लाग रहा है। कड़ा मार्या करे के कड़ में। थारी तो देही तोड़ दूं ना। ए माँ। ते, हैं? क्यों लहू पी रखा थमने मेरा? छाती में राध गेर दी। अरे कमीणो, बाहर के लोग देखा हैं, दो दो मुस्टंडे हो रहे हैं, और तू तो फूक रखा है, ब्याह रखा है, जब भी शर्म कोन्या के तेरे। माँ, तू सारी हाण मन्ने कही जा, तन्ने मेरे मारे, उसने ना देखदी, सारी रात फोन में बतलाई जाओ, पाणी लाणा था, कुण लावैगा वो पाणी? थोड़ी मोटी बार समझाया कर इन्ने। समझा दूंगी, तू भी समझ लिया कर किमे, ठीक? मैं एकला ए समझी जा, सारी उम्र गई। अरे कोई बात ना, जब तू बड्डा है और यो छोटा है, और तू के सोचा है मैं इसने किमे कहती कोन्या, हैं? फर्क करूं? अरे इसी बात ना है। और तू रे, तन्ने नू ना दिखती, अगर तेरा बड्डा भाई है, लुगाई के चक्करां में आके ने तू बड्डे भाई पै ठावै है। अरे बेशरम, कमीण, कुत्ते, हैं? तन्ने कद शर्म आओगी? इब तो वा लुगाई आई भी ना है तेरे, ब्याह भी ना होया है, और तू आए पाछे तो इसका मतलब मेरे ऊपर भी हाथ ठाओगा। ए माँ, मेरी कोई गलती कोन्या, मन्ने हाथ भी ना ठाया, अपणे आप ए आंदे मारण लाग गया मेरे, और सारे काम कर राखे मन्ने, नू कह यो ना करया, वो ना करया, बतलाण लाग रहा। इब मेरी बहू तै बात भी नहीं कर सकते के मैं? तेरी बात तो मैं पाछे कराऊंगी, डट जा तू। और तू खड़ा खड़ा के देखा है? काका कहे तो काकड़ी ना मिले, काम तो करना पड़ेगा। पानी दे आ जाके। तू, तेरे किमे समझ में आवे कि ना? यो दिमाग ले रहा है कि नहीं? हैं? बात कर ले फोन पे, ना कोई ना नाटता, ठीक? पर ये जो तू हग्गी मुत्ती उड़ै गावै ना, उड़ै पहुंचाण लाग रहा। सारी सुणां मन्ने, मैं बहरी कोन्या, समझ में आई? अरे के चाहवै तू, हैं? वा आ जा पर थकर कनाड़े। अरे ये जो तू रामायण गावै ना, मेरे सर पर नाचेगी, खड्डे करेगी टाट के मैं। ए माँ, बात तो करनी पड़ेगी ना, अगर बात नहीं करूंगा तो उसने समझूंगा कुकर, अर वा मन्ने कुकर समझेगी? अरे समझाण तो थमने मैं राखी सूं। ओ, ये इसी इसी बात भी करा करे, मेरी माँ ईब लैटरिन में पड़ी सै, मेरी माँ ने ईब यो करया सै, मेरी माँ ने ईब डांगरां तै पानी पिया, इसी इसी बात कहा करे के, हैं? और तू पड़ोसियां ती भी सारी बात गाण लाग रहा। अच्छी बात ना है बेटा ये, ठीक है? मन्ने दिखा ना मेरी गत किसी पड़ी सै। फिर माँ, बात तो करनी ही पड़ेगी ना, बात नहीं करूंगा तो एक दूसरे ने समझाएंगे कुकर? अरे आपने तो राजी होना चाहिए, उसने सारी चीजां का बेरा पावेगा जब वा आओगी। बेरा ना भाई, वा मन्ने समझेगी कि मैं उसने समझूंगी, पर एक बात मेरे बढ़िया तरियां समझ में आगी, तेरा बाप ठीक टाइम पर मर गया। जै वो ईब थारे करतब देख ले ना, वो तो खड़्या खड़्या मर जाए। बढ़िया हो गया। अरे ये काम करया कर तू, अरे कमीण, तू सुधर जा, सुधर जा। ये सारी बात ना बताया करें, ना बताया करें। ठीक सै माँ, कोनी बताऊं मैं आगे तै। जाऊं मैं तो। क्यों जा है? अरे पड़ जा, चरणां में हाय, फोन ने ले जा, उस तै फिर रांड तै बात कर लिया तू, कुत्ते। वो खेत में चले जाइए, तेरा भाई जा रहा उड़ै। तो फिर बुखार हो रहा तो क्या हो गया, रोटी तो खा लो। घिट ले इसने, दो बै चून मिलागी। रोटी खाओगे जब ए तो उतरेगा बुखार, रोटी खा के दवाई ले लियो, मैं आऊं देण? हाँ, हाँ, आड़े तै खड़ी होके तेरे पै चून तो मिलाया ना गया, और उड़ै जाके तू दवाई दे आओगी। क्या हो गया? खा ले। है? कोई बात ना, थोड़ी देर में मैं वीडियो कॉल कर दूंगी, आपका सारा दर्द चला जाएगा। इसका दर्द नू कोन्या जा, जाके टेटवा दबा आ इसका, जब जागा दर्द। दर्द तो तन्ने म्हारे कर दिया यो। 1 मिनट रुक जाओ आप, मैं कती गिनती की 5 मिनट में आप कॉल बैक करूँ, ठीक है? इतना आप रोटी खा लो। ए भैया क्यों? आए, इतनी बेशरमाई कद तै ली है तन्ने? शुक्र मान तेरी माँ कोन्या जिंदी, ना खड़ी का आग लगावां तेरे आंगण में खड़ी करके। तन्ने शर्म ना आई? 4 दिन कोनी रिश्ता ने। कदे पुच्ची दे सै, नू शर्म करदी ना भाभी धोरै खड़ी सै, नू शर्म करदी ना भाई धोरै खड़्या सै। आऊं सूं मैं गोली देण ने। मेरी तो जात ना पूछा तू। है, खाट पे पड़ी पड़ी अरड़ाई जा मैं बुखार में। तू कदे पूछा है मन्ने, आके रोटी पो दूं, चा की घूंट बना दूं, कोई गोली दे दूं? बोगली, ये थ्रेसर ने बंद कर ले इब। ले बटन मन्ने बता दे, मैं दाब दूंगी। इतना तो करे सकूं हूँ। नौकरानी कोन्या तेरी, घर में ल्या रखी है, काम कर और रोटी खा। हाँ, हाँ, कूद ले, 4 दिन है ये, नाई आले बाल आ गए होंगे। ये आज नैन मटक्के करे ना, तड़कै अगले के घरां जागी ना तू, वो अब इतना नोई काम के लागर ये बात कहेगा। ये नैन मटक्के तन्ने भी करे थे, लाग रही है ना काम का, तो करे जा। कोन्या करे हमने तो कदे, कदे थारे आले नंबर कोन्या दिए एक दूसरे तै नू। ओहो, तू कौन सी सदी की है, नू बता दे, क्या 1 साल पहले ब्याह हो रहा है, 1 साल है तेरे ब्याह ने। फिर भी? वो तो पहले नू अट चट चाल्या करती थारी, मन्ने बेरा कोन्या। कोन्या थे तो हम, ठीक है, हग्गी मूती सारी अगले के पोऊं। तेरे भाभी कोन्या ना? मैं बताऊं तड़के। मेरी तो भाभी हर रहा है, मेरे तो सर पे खड़ी रहे है। मन्ने वा ना, काल ने म्हारा ब्याह हो जाएगा, मेरे कमरे में आके ना खड़ी हो जाइए तू। भाभी हर रहा कोनी, लक्षण खराब है तेरे। आ तड़कै भुगतेगी, आज सारी पो दे उसने लागदार ने, तड़कै कती इज्जत ना करेगा तेरी वो। अच्छी पोऊंगी, मेरा खसम। तन्ने के दिक्कत है? फिर सर पे क्या चढ़िया, मार के भाजेगी, यो ही सिखाओ वो। हाथ भी ठाण लाग जाएगी घोड़ी, बता तेरी जबान लकड़ी सै। मार लिया धक्का। कितनी ऊंची होगी और कितनी कोस दूर जाके पड़ गई मैं। असल में तेरा खसमड़ा तो तेरे ते प्यार करता कोन्या। उन्ने तो किमे बात बात करनी नहीं होती, सारा दिन लागी रहे इन फूसड़िया में, कदे गोबर में गोबर होई रहे। मेरे तो नुए जड़ेगी और मैं तो नुए रहूंगी। तू जा। हाँ, मैं न्यू कहूँ छोरी, ये टूक दूंगी बंद कर, हांडेगी रोंदी, तेरे पाथने भी ना आंदे। तू कौन सै टूक देण आली? बता कौन सै तू? मेरे बाप का होटल चाले है, उसमें कचड़ कचड़ खाण लाग रही है। हाँ, तेरा बाबू तो तड़के कढ़ाई चढ़ावै 4 बजे, सारा दिन को मोड़ा है, उसमें जब टूक मिलते होंगे तन्ने। तो तू मर गई। मैं मर गई, मार दी तन्ने तो। मेरी माँ है तो गई होगी बे, तुम तो ल्याए रहे सो। कोना बसावे, 4 दिन में उल्टी आओगे, लक्षणा देख लिए। कोई बात ना, ठीक है। अपने घर आऊंगी, तेरे घर कोना। अगला भी ठाली है सजा माँ। कत्ती ठाली सै मेरे खातर तो। अपने खसम ने निकल रहे ना, ठाली तेरे खातर। हाँ, मैं वो ठाली हो जाएगा जब देखूंगी, ये बहन तभी नाट जाएंगे फिर। हाँ, और ना भी गाड़ी चाहिए महंगी तो महंगी। सारे के पत्ते, ये पेड़ा ही कटवाना पड़ेगा। पर कहूँ किसने, कोई सा सुनाई करे जब ना। एक तो फोन में तना लिकड़ता, एक की ड्यूटी है इसी सै, वो टाइम कड़े ते देवे। पर यो ही बात सै, बड्डा छोरा तो मेरा भागवान सै, सारे काम कर ले सै, ये छोटे का के करूं? बड़बोला। अक्षय। हाँ माँ। मिल गई क्या फुर्सत तन्ने फोन तै? मिल गई। ये पेड़े ना जांग दिए, देख क्या हाल हो रहा सै। सांझ न कर दूंगा। सांझ सीले ना काट्या करे पेड़ा ने, पाप होया करे। ये इनका सोण का टाइम होया करे। और तू काटेगा। तू छोड़ इन बातां, नू बता मने। वो अगले ने के मैं गाड़ी गुड्डी का जिक्र करया है के? या बात तो उस दिन हुई थी ना माँ, सारे के बीच में, के फर्नीचर की टाल कर देंगे और गाड़ी दे देंगे। हाँ, जब होई थी बात, वा बात तो मेरे याद सै, पर मैं नू कहना चाहूँ थी, तेरी रोज बात हुआ है, नू जिक्र होया दोनुआ का, अक कौन सी गाड़ी दे हैं। देख, हमने सब क्या है कि टाल कर रखी सै, गाड़ी देवे सै तो कोई ढंग की ये दे देवे हैं। ना माँ, इसी तो कोई बात कोनी हुई इब तक, पर अगर तू कहोगी तो मैं पूछ लूंगा। ना, ना, मैं पूछण की ना कहती, मैं तो नू कहूँ थी, तुम रोज रात ने बतलाए जाओ, इस बारे में कोई बात हुई तो बता दे मेरे ती, पर तन्ने बूझण की टाल ना है, के सोचेंगे आगले। ना, इब तक तो बात हुई कोनी, पर वो मेरे तो सारी बात बता दे है। अगर घर ने किमे बात हो भी गई ना इसी गाड़ी गुड्डी की, तो अभी बिना बताए रहवे ही कोनी। फिर चल कोई बात ना, हाँ। देंगे, जौन सी दे देंगे, पर मेरा तो सपना यो था, बड़ी ही गाड़ी आ जाए जिसमें सारा परिवार बैठ के घूम ले। अरे माँ, अच्छी अगर बात थी। मान ले फर्नीचर की टाल करी सै, तो किमे तो उनका दिमाग में भी आई होगी कि गाड़ी दे दिया, ढंग की दे दिया। भाई, इब दूसरे के दिमाग का किसने बेरा सै, उनके दिमाग में के खिचड़ी पक री सै, वो तो तन्ने ही बत्ती बेरा सै, क्यों तू है गुटर मुटर रखे सै फोन पे। कोई ना माँ, इब तो देख लेंगे, जो देंगे वो दे देंगे। तू राण दे, तू मना पूछिए, को खामखा म्हारी इज्जत और माटी मिल लेगी, तो पूछेगा तो न्यू कह देंगे ना तो धन की लालच सै। और? ठीक है ना, फर्नीचर तो अपना सारा ही पड़्या है, हमने तो उसकी जरूरत ना थी, उससे के बदले तो वह गाड़ी मांगी थी हमने। कोई बात ना, चल छोड़, कोई बात ना, तू जा। बेरा ना, ये आजकल के टिंगरा का, ये सब किमे पोत देवे हैं, और मन्ने तो ऐसा लागे सै, वा बहू तो कति तैयार होकर आवेगी, किस तै के कहनी है और किस ढंग तै बात कहनी है। बेरा ना बसा देगी कि ना बसावे, अब म्हारे टाट में खड्डे करेगी। मेरा तो डर चढ़ रहा है। और जब मेरी मान भी गई कि मैं सिखाऊंगी, तो यो कौन सा सीखण देगा? यो ईब तो पहला ही रांड का गुलाम हो लिया। हे भगवान, बस मेरी प्रार्थना मान ले तू। आवे तो बस सद्बुद्धि लेके आवे, इस घर ने घर बनाण की सोचे। पहला ही मन्ने तो घणे दिहाड़े भुगत रखे हैं, बस नरक ना बनावे। सही कार्ड बना दिया जिसा कही थी। आ गई बेटी, देख कितना बढ़िया रंग है, कति आँख्या में नहीं लागता, कोई भड़काऊ रंग नहीं। मैं ही तो करके आई थी बाबू चूज, मन्ने तो बेरा ही है, यो ही कार्ड करके आई थी। ठीक सै ना? हाँ, कति। ठीक सै, इन पर नाम नूम लिख दिए जिन ते जो देना है। हाँ, ठीक सै बेटी। हाँ, थारले जमाई का फोन आया था। उसका तो आया ही रहे। किमे कह था के? बाबू, तू भी मेरी भाभी की तरियां टोंट मारण लग गया के? ना मतलब कुछ भी बात ना बरते है, तू मेरे आगा का फूट जा है। जमाई भी तो थमने ही बनाया होगा, न्यू तो है नहीं, मैं बाहर तै पल्ला गेर के आ रही हूँ उसका। बेटी, मैं तो बोल्या ही कोन्या। तू बोल क्या रे? उसका तो आया ही रहे, इसका मतलब क्या होया? तो बेटी, मैं न्यू कहूँ सूं, अपनी पढ़ाई लिखाई में और घर के काम धंधे, बेटी, मैं तेरा ब्याह हो थोड़ी लिया सै, होवेगा। बाबू, जब थमने मेरा रिश्ता करया ना, मेरे ते एक ए बात समझाई थी, अक इब तेरा रिश्ता हो गया है बेटी, तन्ने आगला ही घर बार संभालना है, तो अपने लोग तै तो बात करूंगी, उसने तो संभालूं। तो न्यू कहना चाहवै है मेरी बेटी, या गलती भी मेरी है जो मन्ने तेरे ते न्यू कह दी। लेकिन एक बात और सुन ले, भूख लागे है ना, स्यामी रोटियां की थाली तो आ जा रे, लेकिन हाथ में टुकड़ा तोड़ते न्यू नहीं सोचना चाहिए, यो मेरा है। उसमें माखी माच्छर पड़ जा, किमे और जियान पड़े, हाथ के कोई हाथ लाग जा, वो पड़ जा, मुंह ते जाए पाछे सबर करना चाहिए माणस ने, कहा यो मेरा टुकड़ा था। बाबू, आड़ै मेरे तै कॉलेज की तो डिग्री ली ना जा रही, अर तन्ने 1 घंटे में एक टूक के ऊपर मेरे ते लेक्चर दे दिया, यो चैप्टर मेरे ऊपर तै गया है। बेटी, तेरे ऊपर तै न्यू गया अक तू पढ़ी लिखी कोन्या, तू समझदार कोन्या, तू दुनिया की चाल ने, उनकी तीरंदाजियां ने जानती कोन्या। ना मेरी बात का मतलब, तू दाऊ समझाए, किसे के ऊपर बखत तै पहला इतना भरोसा करना के ठीक सै? क्यों भरोसा करवाया था फिर? बकवास करण लाग रहा डाढी ने लेके मेरे स्यामी। ना बाबू, थारी बात मान ल्यो तो गलत है, ना मानो तो गलत है। इब मैं किसी और बाहर आले तै बात करती होती तो मैं गलत होती। थमने रिश्ता करया है, वो तै न्यू पूछ ल्यूं कि स्याणा रोटी खा ली, ना खा ली, दवाई ले ली, ना ले ली, तो गलत है। कोई बात हुई है? क्यों मेरी बेटी, तू भोली भी रहगी और तू बावली भी रहगी। ना तो मैं भोली अर ना मैं बावली, ठीक सै? मेरी भाभी ने बका राख्या, तू मन्ने बेरा है। वा मेरी गेल्या के बतलावैगी, म्हारा के मेल सै? ससुर अर बहू आपस में के बात करेंगे? अम्बे, देख, नू करके ने, नू करके ने, लपना सी चपड़ चपड़ सारी बात कह जा, मन्ने बेरा होगा। घणी मत बोला, किसे ऊपर ना लावा, अपने भीतर झांक के देखा कर, तेरे में के कमी सै। सौ ढाल के समीकरण बदलेंगे। इबे कौन सा तेरा ब्याह हो लिया? बेटी, मैं तन्ने हाथ जोड़ के समझाऊं सूं, छोरी की जात सै, लोक लाज ने देखते हुए बहुत फूक फूक के कदम धरना पड़े सै एक बेटी ने जवान होए पाछा। थारले जवाई का फोन आया था, दोबारा बता दूं या बात। के कह था? आ जाए बूढ़े। हाँ। हाँ। वो मेरी सासू तै बात हुई होगी, आपस में सलाह मशूरा करके हमने एक चीज समझी है कि मैं स्कॉर्पियो एन ए ले लूं, है ना, और कोई से घणा तो ठीक कोन्या, एन दे दिए, एन कढ़वा दिए, काले कलर की। ए बेटी, स्कॉर्पियो गाड़ी कित तै ल्याऊंगा मैं? तू गाड़ी की किसी बात करने लग रही है? कित तै ल्याओगा के? शोरूम में तै ल्याओगा बाबू। इब ती तो बड़ी बड़ी डींग हाँकै था, रोटी का टूक, माच्छर माखी नीचे पड़ जा, हाथ लाग जा। वा पहेली तो मेरे समझ में ना आई, मन्ने पहेली बुझाणी आती कोन्या, तो मैंने स्पष्ट सीधी बात कह दी, बाबू, मैं लेके जाऊंगी स्कॉर्पियो एन ब्लैक कलर की आगे बैठ के। मैं तन्ने नाटता कोन्या, मैं जो करूंगा बढ़िया करूंगा। अपने बाप के ऊपर बेटी भरोसा करके देख। अर जिस दिन आए थे उस दिन जो बात करी थी तू सारी सुणन में सै। इब के कह, तेरे गेला बतलाऊंगा, मेरी गेला बात करे बेटी। मैं मोदी सूं, मैं करूंगा उनके स्यामी बात, के करना अर के ना। मेरा खसम तो मेरे तै बात करेगा, तेरे तै क्यों बात करेगा? हे, पकड़े तो खसम हो लिया तेरा बुआ। दे मांग भर रखी, थमने भरवाई थी। मांग भरते खसम हो जाया करे, सात फेरे पाछे ले लूंगी। छोरी, चुप हो जा, फालतू मत बोल, जा अपना काम कर ले जाके। ठीक सै बाबू। और उनका कोई फोन आवे तो मेरे तै बात कराओगी। मैं मेरे फोन पे तो क्यों बात कराऊंगी? ए, फोन आ गया। मैं बाद में बात कर, स्कॉर्पियो एन याद रखिए। बेटे, उन्हें खा लिए भाई। हाँ भाई, मन्ने एक बात बता, इब जो तू कमावे सै, उसमें तै भी मेरे के सहारा लागे सै? अरे जब मैं इतना धनाढ्य आदमी हूँ, अर तो मैं अपने घर ने ना संभाल लूँ। ये भीत देख मेरे यार, पैसा एक नहीं मेरे धोरे, मैं इन पर थूक थूक के लपाई करूँ मेरे यार। के बात होगी बाबू, बात बता ना तू। बात या है सै, अगले गाड़ी मांगे भाई, कित तै दे दूँ गाड़ी? हाँ। अरे अपणे घरां साइकिल कोनी, ये गाड़ी की डिमांड करे हैं। तो या बात तो भाई तू देख, भाण तेरी भी सै, मेरी अगले की छोरी ना है, तेरा भी किमे न किमे फर्ज बने है भाई, अपनी जिम्मेदारी सोच भाई, किमे बात कर जाके उन तै जा। बाबू, मैं तो के देखूं, मैं 10,000 रुपये कमाऊं, 10,000 में तो गाड़ी आवे कोनी, किस्त भी ना बने, किस्त भी कम से कम 20-25 हजार की बनेगी, न्यू मान ले। तो या बात मेरे तै क्यों समझावे है भाई? या बात अगला तै कह, जै न्यू चाहता हो। हाँ, उड़ै बात हो रही है, रिश्ता भी उड़ै हो, अर तो उनके आगे हाथ जोड़ कर भाई पायां में पड़ना पड़ो। बाबू, आप जाओगे, मैं थोड़ी जाऊंगा, मैं तो बालक सूं, बड़े जाया करें। तू उससे बड्डा कोन्या के? वा बात कोनी, लेकिन थारा जाना फर्ज है, थारा उड़ै है, तम जाओ। अरे बड्डा भाई भी बाप समान होया करे, न्यू सोच तड़के नै मन्ने किमे कह देंगे, अर तो मेरी बेइज्जती हो जाएगी, तू फिर भी बालक बाजेगा, तू उननै दो बात सुणा के भी आ सके है, मन्ने सुणा दी तो जगह सही हो जाएगी, सौ ढाल की बात जग में चालेंगी, अड़ोस पड़ोस गाम राम, अरे बणा बणाया रिश्ता बिगड़ जाया करे सै मेरा बेटा, तू जा। देख बाबू, मेरे पर जा, मेरे पर ना बेइज्जती उठे फालतू में, तू फिर भी ओट ले बेइज्जती। हाँ भाई, मैं बेइज्जती ना ओट लूँ, मैं तो ओट लूंगा भाई, तम दोनों बालकां की। आज ती तमने मेरे ती जो भी कही, हमने वो सारी बात ओटी सै, थारी जायज नाजायज सारी डिमांड पूरी करी, तमने कोई शै ना करके आज ती किमे सड़ाया नहीं मैं, फिर भी मन्ने थारे ती आज ती कुछ कोन्या कही। अर आज भी तू, आज भी न्यू कह अक उड़ै जाकर मुंह की खाका जा आऊंगा भाई, उड़ै भी करवा आऊंगा अपनी बेइज्जती, बाप सूं थारा। देख बाबू, इसी कोई बात कोनी, मैं ना चाहता ठाडे में तेरी उड़ै बेइज्जती करवाना, ठीक सै, पर मैं न्यू चाहूँ, यो रिश्ता दाऊं निभ जा, दाऊं ब्याह हो जा। बाबू तू जावै किमे समझदारी की बात करेगा उड़ै, मैं जाऊंगा किमे खामेखा बात बनेगी उड़ै। और तन्नै मेरा चोखा बेरा है, मैं लड़ पड़ूंगा उनतै। ओ भाई डट जा, ना है लड़न की जरूरत, अर तन्नै जाण की भी जरूरत कोन्या सै। इतना छोतरा देखा है ना, गदाधारी भीम। जा, मैं अपने आप चल्या जाऊंगा, देख लूंगा मन्नै जो करणा, जा। ठीक सै, लोन की भर दियो ना किस्त आ रही वा। अरे भर दी मन्नै मेरे बाप, जा। ठीक सै तो। हाँ, हाँ, तो मैं और के कहूँ, कह दी मन्नै बाबू तै। साफ शब्दां में न्यू कह दी, मैं जाऊंगी तो स्कॉर्पियो। हाँ, हाँ, स्कॉर्पियो एन ब्लैक कलर की। अच्छा, आगे बैठ के कहवै के था, नाट थोड़ी सकै है, इकलौती छोरी हूँ। हैं? बता दियो फिर तो माँ तै, न्यू कह देवेगा। और के, मैं न्यू सोचूं, मन्नै तो हांडणा फिरणा है, बता, अपणी छोरी तै नी देगा तो और कित देगा, है ना? हाँ, हाँ, या भी बात सै, लेकिन मेरी भाभी चाली सै। मेरा बाबू तो दे दे, मिनट के चौथे हिस्से में दे दे, पर मेरी भाभी इतनी चाली सै, उसके कान भरे जा दिन रात। कहण नै तो वा करे पल्ला, अर उसकी लपना की तरियां जबान चालै, न्यू कती चपड़, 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 सारा दिन कान भरे जा। कोन्या बनती, 1% भी ना बनती, ना मेरे भाई भाभी की बनती, अर ना मेरी उनकी गेला बनती। मेरा तो खड़्या बड़दंग बाजे है। आपने देखा नहीं था पिछली बार जब फोन आ रहा था, न्यूए खड़ा करिए जा हवा। मेरा बापू एक नंबर का, कती न्यू ला लिए तू अंत लेवल का छो सै। और के परसों तो मेरे ताऊ गेला लड़ आया। हाँ, खड़्या बड़दंग बाजा है, सर फुटन की कसर रह रही थी बस। कोई हो ना। परसों परले दिन वे आ रहे थे, वे रुपये मांगण आले। बापू न्यू कह था, भाई, द्यांगे, द्यांगे। 2.5 लाख रुपये ले रखे थे उनतै। रोटी खा ली तन्नै? के खाया? क्या रोटी खाई? दाल बन रही थी। देख शाणा, मन्नै तो दाल कती अच्छी ना लागती। मैं तो आए पाछे कदे भी दाल ना बनाण दूं। हाँ ले खैर, बनानी तो मन्नै, मतलब बनाऊं कोन्या कदे भी नहीं, मतलब है कोन्या दाल का तो। अच्छा, अच्छा। वो 2% बैटरी लगी, चार्ज लगाते लगाते बात करूंगी, ठीक सै? भीतर जाऊंगी मैं। हाँ, चार्ज लगा लो, गेले बात करूंगी। और बताओ आप। बेटा, वो हलवाई बुक कर देता, टाइम कती दिन पे दिन बढ़ते जाण लाग रहे सैं। हलवाई नै तो कह आऊंगा माँ, न्यू बता नोते किस किस के देणे, तड़के बैठ के लिखवा दिए एक बार। राम राम जी। राम राम। राम राम बेटा। राम राम चौधरी साहब, बैठो। और ठीक सो? हाँ, कती ठीक सां, आप बैठो। अच्छा जी। आप न्यू के बात, किमे बात होगी के? बात बस या है, काजल तै बात करी थी, काजल न्यू कह थी आप कोई वा गाड़ी गुड्डी का, स्कॉर्पियो का जिक्र कर रहे हो जी। मन्नै तो बस छोरे तै जिक्र करया था जी, और तो कोई बात कोनी हुई। वा तो थारी मर्जी है, जुण सी जी करवा दे तो बड्डी गाड़ी दे दियो। बेटा, गाड़ी का जिक्र, न्यू तो जिक्र नहीं होया था जी। अगर चार पहिया चाहिए, दो पहिया चाहिए, इब आपने न्यू कही थी, आण जाण नै साधन हो जा। मैं साधन तो भाई मोटर, म्हारे तो बाइक भी कोन्या, मैं बाइक दिवाण लाग रहा, मेरी बेटी नै दे के घालूं, और इसतै बढ़ के तो जी मेरी तो औकात नहीं। ए चौधरी साहब, के घणी बड्डी बात है, फर्नीचर की हमने टाल कर दी थी, एक गाड़ी की, और के नाम है, आपकी छोरी की टूमां की बात हुई थी, वो थारी मर्जी हो उतनी घाल दियो, हमने तो उसकी इतनी जरूरत कोन्या। देखो जी, इब आपने फर्नीचर की कही, मन्नै आए थे जितने सब के आगे मैंने कह दी थी, मैं 50,000 फर्नीचर के मालक तै दे दूंगा, कैश दूंगा, लेकिन 19-20 लाख की गाड़ी आओगी, वा गाड़ी मैं कित तै, मैं गरीब आदमी हूँ जी। तो मौसा एक बात बताओ, थारे तै कही किसने के हम गाड़ी मांगां हां, हमने तो आप आगे कोई जिक्र ए ना करया। तो बेटा आपने मेरे आगे जिक्र कोन्या करया, मेरी बेटी आगे तो करया है, उसने मेरे आगे करया। अर आपकी तो या बात गलत लागी मन्नै। आपने कोई शिकायत थी तो मेरे तै जिक्र करना चाहिए था, आपने नहीं, आपकी माँ ने करना चाहिए था। लेकिन मैं तो तुमने बीच में तो ऐसा काट दिया जणू तो मैं तो सूं ए ना बीच में। जी, छोरे तै कहणा कोई हमने बड्डी गलती ना कर रखी, ठीक है, म्हारा छोरा थारी छोरी तै बतलावै है, इब वे के बात करे हैं के ना, वे तो वे दोनों जाणे हैं। और गाड़ी कह दी तो कोई बड्डी महान बात ना करी सै, ठीक है, सब माँ बाप अपनी छोरी सबके में देवे हैं, और हमने सबके में छोड़कर एक गाड़ी की तो कही सै, हमने सोचा ले गाड़ी तो बढ़िया सी दे देगा, और क्या हमने के कह दिया आप ती? तो गाड़ी कौन सा आप रिमोट वाली थोड़ी मांगो सो, 120 रुपये वाली न, मैं कित तै लाऊंगा 20-22 लाख रुपये, गरीब आदमी सूं मैं। आप इसी बात मत करो जी, आपने जबान दे रखी है जी। और जबान है धन हो, अगर आप न्यू करोगे तो मेरी तो इज्जत, मेरी तो माटी मिल जाएगी। क्या करे हैं? दे दो। ब्याह की जबान है, जबान फिरते ही आजकल वार थोड़ा ना हुआ जी। जबान ब्याह के सारे की तो अच्छे ना साचे ना होया करें। देखो जी, आप न्यू ना करो, मन्ने तो आपके ऊपर न्यू भरोसा करया। अक देखे आपके सर पे धणी कोना सै, अर मन्ने आपकी सारी बात एक एक जो ना मानण की थी, मन्ने जितने आपने बरातियां की कही, मन्ने उनकी हाँ भरी। जो आपने कही बरातियां का मान सम्मान उनकी के देणा, मन्ने वा मान ली। लेकिन जी देखो, इब मैं इतना नहीं कर पाऊंगा, मैं हाथ क्यों नहीं कर पाओगे जी? छोरा देण लाग रे हैं? नू देखो ना, छैल छोरा सै मेरा, ठीक, और उस बाबत आप वो गाड़ी देण ते भी नाटो हो। तो फिर आप आपकी छोरी है घूमेगी जी, मन्ने शौक ना है गाड़ी में हांडण का। तो फिर आपका छोरा छैल सै तो मेरी छोरी भी पढ़ी लिखी सै जी, इसी बात ना है। और मेरी बेटी, आप इसा क्यों लाड़ा देण लाग रहे हो? रिश्ता होण लाग रहा है, मैं अपनी बेटी का दान करण लाग रहा हूँ। कन्यादान सब तै बड़ा दान होया करे, कई है दुनियादारी में। तो हमने ना चाहिए दान, बस। तो समझ में आ गई? तो इसका मतलब आप कहना के चाहो, आप भी इस रिश्ते ने नाटणा चाहो सो के? बात सुनो, के कहो थे, बराती, बराती आवेंगे जब गाड़ी देगा तो। हाँ, इब मैं समझ गया। थारे मन में खोट आ लिया, थारे मन में पाप आ लिया, थारे कोई दूसरा रिश्ता हाथ लाग लिया। ले। अर वो थारे तै गाड़ी दे है। थारी आंख्यां में मन्ने लोभ साफ साफ दिखण लाग रहा है। तम जाए तै नाटो हो इस रिश्ते ने। बेरा सै जिसी नीत सै थारी, सारे गाम में रुक्के पाट रहे सै। तू दो पहिया साइकिल देने का भी कोई ना, म्हारा नू कह मैं दे दूंगा दो पहिया वाली बाइक। देगा जिसा बेरा, देणी ए सै। अरे वो कहा करे ना, गधे की आंख में घी घाल्या अर हाय रे मेरी फोड़ दी। करे तो अच्छा ही है और सोचे बुराई। और बात सुन ले चौधरी, तेरी छोरी पे जो तू घमंड कर रहा है ना, गाड़ी छोड़, ट्रक बिना तो वो टप्पे भी कोन्या। हाँ तो कोई बात ना, जबे मन्ने कौन सा थारे ब्याह करा जी सूं मैं, इतने लोभी आदमी। अगर जब ब्याह हो भी गया तड़के मेरी छोरी ने तो और परेशान करोगे। मैं तो देखे, स्कॉर्पियो मोटन लाग रहे हाँ। हम बे स्कॉर्पियो तन्ने, अरे राण दे काली रात सामू हो तेरा, इतना बुरा बालक मैंने धरती के तख्ते पे कोना अरे राण दे बस, और डांट ले। बराती जाम दिया। रुक जा बेटा, रुक जा। हाँ, और मेरी छोरी ने तो मैं इसी जगह ब्याहूंगा, जब उन्हें झोली करके लेके जाएंगे, रुपये का ब्याह लेके जाएंगे, इसी जगह ब्याहूंगा। मेरी छोरी में गुण सै, तेरे के गुण है, गुण है। वो तो हमने बेरा है ना, जिसे तेरे में सै ना, उसे तेरी छोरी में पावेंगे। अरे वो माँ तो तेरी इसकी मरगी। अरे सुन, सारे गांव तक खबर म्हारी आ रही है। अब के चल रहा थारे गांव में, हैं? अरे सारा गांव डुंडी पीट पीट के कह है, यो आदमी एक आने का कोन्या। हाँ। अरे तेरी छोरी ने तो मैं राखणा नहीं चाहूँ। अरे तो कोई बात ना, गांव तो नुए कहा करे, गांव के माणसां की गेल्या तो मेरा लेण देण चाले, जिनने देणा हो वो मन्ने बढ़िया क्यों बतावेंगे, वो तो मन्ने भूंडा बतावेंगे। लेण देण तेरा? हाँ तो लेण देण दे रखे मन्ने। चीथड़े पहन के का ब्योंत नहीं। हाँ तो मन्ने ले रखे किसे ते, किसे ते दे भी रखे, व्यवहारी आदमी हो। थारे की व्यवहारी, यो व्यवहार देख लिया ना, या छोरी दे दी, वो व्यवहार देख लिया। अरे संस्कार दिखा है, जा। ये जोड़ी फैला के ब्याह लिए तेरी। हाँ, ठीक सै, ठीक सै, ठीक। हाँ, हाँ, ब्याह लिए तू भी तेरे नौरतन। हाँ, तो ब्याह लूंगी, ठीक है। स्कॉर्पियो देणी है, के ब्याहवांगे, ठीक सै। दिमाग और खराब करके धर दिया, आया है चाल के। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? रिश्ता तोड़ दिया यो। क्या हो गया? आच्छी तोड़ दिया, हैं? सर पर चढ़ेगा म्हारे तू? तो यो क्या करया? थारा जी करा जब रिश्ता कर दो, जी करा जब तोड़ दो। जो तन्ने दिख्या, जो तन्ने सुण्या ना, भर देंगे कान इब तै पहला तेरे। भर राखे मेरे कान, नू तो रिश्ता क्या तोड़या यो? तोड़ दिया, सागी तोड़ दिया। अर या सारी ने तेरे वजह तै टूट्या है। क्यों? तू क्यों रंडी रोणे रोया कर अपनी लुगाई आगे? सारी चुगली, घर की बात, पड़ोसियां की बात, वा तेरे आगे, तू उस आगे। उसने अपने बाप आगे कह दी, रोयाड़ा आया था, भूंडा थोबड़ा लेके, बोल्या मैं मेरी छोरी नै और किते ब्याह लूं, हम ब्याह लिए, हम तो उसके ब्याहवांगे जो स्कॉर्पियो देगा। और एक हफ्ता पहला ब्याह देंगे तेरे, ये हमारी गारंटी। तो मेरे तो माँ ने कही थी, एक बार पूछ लिए गाड़ी की, मैंने पूछ ली। अच्छा एक बात बताओ, थारे तै कोई स्कॉर्पियो कोनी दे तो ब्याह कोनी करोगे मेरा? फिर क्या बात है? हाँ। अरे यो बात तो फिर क्या, मन्ने तो तन्ने कही थी, तू उसका बूझिए, हैं? सारी बात आड़े की तू उड़े देने लाग रहा। अरे तो बात बात में पूछी तो थी बस मैंने। का तरीका हो कोई? ना, तम ले लियो स्कॉर्पियो, कोई ना देता तो स्कॉर्पियो। यो मानना कोन्या, ना मानना। इका फोन और खोस, इका फोन और खोस। ये फोन दे, फोन दे, फोन दे। दिमाग खराब कर रखा है। लकड़ दी जाकर, लकड़ के देख। हरामजादे नहीं ना, खोपड़ा खा ले। जगह चार दिन में ये ल्याऊंगा, वा बन्नो जरूर ल्याऊंगा। हम उसका ब्याहवांगे, वा ये बात है, जो स्कॉर्पियो अरे देगा। रिश्ता किसका करा, नू देखना, ऊके बाप की कोई इज्जत है, हैं? ऊके छोरे की बहू, हैं? उसकी इज्जत रखा है वो। रंडी रोणे रोए जा उसके आगे, उसने कदे किमे बोला है, कदे किमे बोला है। और बात के आओगी म्हारे घर में वा बन्नो बन के ना, हैं? मैं रूह की ना शक्ल की। फंसा देगी। उन्हें प्यार तो समझाई जा रे, बात अपना बाप सिखाया सै, चुगली करी सै। अरे यो प्यार का भूत है ना, दो चार दिन में उतर जाएगा, अपने आप ठीक हो जाएगा। थोड़े दिन है, आग ला दिए के, उन्हें बतलाना नहीं पड़ा। आया था एक मुंह ठा के ना, वो भी करवा लिया रिश्ता ही वो। फोन क्यों ना ठा रहा आज यो सड़के का? के रसा हो रहा है? हद होगी। बेटी। बाबू आ गए? हाँ बेटी, आ गया। चाय पानी ले आऊं? रुक जा ना, आते चाय पानी ले आऊं, मन्ने बात कर लेने दे। पहले इसते बात कर ले बेटी, वो जो तेरे फोन ना ठा रहा। बाबू, फोन। सवेरे गए थे तम, सारा दिन भी घूमे ही। रोटी खाई ना, पानी पिया ना, हमने तो बेरा भी ना पाटा ना तमने फोन ठाया। तू बोल ले, मैं ना बोलूं। एकदम बेइज्जती नहीं होया करती सै। माणस बेइज्जती करण में टाइम लाया करे, उसका भे भे का जूत मारया करे। टाइम तो लेगा ना, अगला ने टाइम ला के बेइज्जती करी है ना मेरी। बेइज्जती बात करे बाबू तू ये। सही बता। अरे हाँ, तुलसी कही थी वाए बणी। अर छोरी, यो इब तेरा फोन कती नहीं ठावे। हाँ, मैं बताण लग रही, वो बैटरी खत्म होगी होगी, चार्ज लगा के पट देड़ा नू फोन करेगा। मेरे बैटरी तेरे बाप में कोना थी, जा तो उन्ने रास्ता तोड़ दिया। पैसे कोना मेरे धोरे देवण ने, गाड़ी देवण ने कित ते लाऊं मैं 20 लाख रुपये? मन्ने नाट दी, हाथ जोड़कर पां पकड़कर नाटी, लेकिन उनने मेरी एक बात नहीं मानी, गाल दे दी। ऐसे ओछे ओछे उलाहने उनने मेरे ती सुनाए सै। अक अपनी छोरी ने कुएं में धक्का दे, अपनी छोरी ने जहर प्या दे, अपनी छोरी ने रेल तले लुटा दे, फांसी, बेरा ना के अर के ना कही है उसने। और तू रिश्ता तोड़ दिया। दिन रात उसकी गेल्या फोन के ऊपर। जा कर ले ना बात, मना ले ना, इतना इतना चाहवै सै तो वो। बाबू, के मजाक करण लाग रहा है? जब फोन पे मन्ने बात नहीं करवाण देणा तो ऊं कह दे, पर ये बकवास मत करे मेरे आगे, मन्ने इन बातां ते छो उठा है। अच्छा, मैं बकवास करूं हूं? मैं झूठ बोलूं सूं? आज ते पहले तेरे सारे फोन उठा करते, आज क्यों ना फोन उठते? ये फोन उसके उठेंगे जो स्कॉर्पियो देगी उसने, तू और मैं के लागे उसके, हैं? पर बाबू, एक गाड़ी पे रिश्ता क्यों तोड़या? कोई ना, मैं अपने घर ते मंगवा लेंदी पैसा तो। बेटी। क्यों भाभी? घर ते क्यों मंगवा लेती? अरे गाड़ी पे रिश्ता कौन तोड़या करे, नू बताओ ने। हाँ, और ही किमे बात होगी बाबू। हाँ, और किमे बात होई है बेटी। उन्ने बेरा पट गया इस घर की सारी वे ओछी ओछी छोटी छोटी मीन मीन बातां का, जो बात तन्ने उनती बताई है फोन का ऊपर है। अक मेरे घर ने मेरी मेरी भाभी गेल्या कोना बनती, मेरे भाई की मेरी भाभी गेल्या कोना बनती, इतने रुपये हमने कर्जे ठा रखे सै, इतना ब्याज पे हमने उनका देना सै। सारी की सारी बात तन्ने जो ना होण की होया करे, छोटी छोटी, उनने म्हारे घर की तली तली का बेरा पट गया। और तो वो म्हारी गेल्या क्यों करेंगे रिश्ता? के धरया सै तेरे में, के धरया सै मेरी जबान में? अगले ने तो मारी लात मेरे, मैं तो रोंता आया उनके गेट ते बाहर छोरी। यो काम तो बाबू होना ही था। अरे काजल, समझाया करती ने मैं। अरे भाई ने जब भी दूसरा भाई का भेद पा जाया करे ने, वो भी उसकी इज्जत करना छोड़ दिया करे। आजकल सब है ना इसा घर देखण की राजी हैं, जो कति संपन्न हो, जिसमें लड़ाई झगड़े ना हो, जो संस्कारां की कति मूर्ति। अर इसे घर हकीकत में होते ना, अपनी कुछ बात दबा के रखनी पड़े है इंसान ने। पर भाभी, इतने दिन तो हम बात करया करते, वो मेरे ते प्यार करया करता। और बात करो, बात करना गलत कोन्या, पर आदमी ने उसी ए बात करे जिसी वो सुनना चाहे है, न कि अपने घर का भेद देवे। इज्जत खोया करे भेद दे, और जो तने खो दी। इतने सारी की सारी, मैं तने, पहले मेरी सुन बेटी, मैं तने शुरू दिन तै कहा करता, मैं उसकी गेल्या फोन के ऊपर इतनी नजदीकियां बढ़ानी ठीक नहीं। जहर भी देखा जाता है, लिक्विड हो है, शीशी में बंद रह दिखत है, पानी की तरियां गटागट पी के देखा जा सके, लेकिन जरूरी नहीं आजमाउण खातर उसने पी के चेक करा जा। कोई तमाशा दिखाओ तम। पर वो सच्चे में नाट गया के मेरे ते ब्याह करण ने? हम के लागे बाबू झूठ बोल रहा है? उड़ै अपनी बेइज्जती करवा रही भी, तू ये बात करण लग रही है, सच बोला झूठ। अरे रहण दे, मन्ने ना है भी छोरी के आगे सफाई देने की जरूरत है। अरे बेटी बात सुने, बता दी है, एक तलाक ते यो मेरा फैसला है, जड़ै मैं इब तेरा रास्ता देखूंगा, ओड़ै बोलेगी नहीं, मैं तन्ने महीने भीतर ब्याह दूंगा। समझा दिए भाई छोरी ने। अरे बेटी, तू भी ना समझा दिए, फालतू फंड बट मैं नहीं सुनूंगा। बोल बाली चली जा, अपनी किताबां ठा ले, चल। आजा भीतर।